चार मैकियान और बानी लो औरत बिया उखाड़ के आई कैसे रोपनी करत लो। देखी कितना ही बारिश में ये धान रोपाता। जैसे कैसे घू काट काट के हई घू काट काट के कोनिया आई धान रोप उखाड़तानी लो बिया आ धान रोपतानी लो। देखी कि यहाँ गरियावतो बानी लो। बगालवा में कहतन लो हमरा खेतवा में का जाने कौन का को देले बिया। अब बताई तो रोगरे के चाही नु आ बिया यहाँ के चोरा कोनो ले गइल बा तो फेन होदे उखड़ले बानी। अब उखाड़ के फेन धर देखतानी आ देखी यहाँ दे मशीन चलता। आई सब धान के बिया उखड़ाता। अब आई खेत में रोपल जाई ओकर बाद से एकरा के सोहल जाई तब न धान खाए के चावल मिली। बताई इतना परिश्रम कइला पर तो खाना हमनी के मिलता। ठीक बा। वीडियो अच्छा लगी तो कमेंट करब, शेयर करब, बताएब।